बेमेतरा जिला कलेक्टर महादेव कावरे ह चार ब्लॉक बेमेतरा, साजा, नवागढ़ अउ बेरला के दौरा करिस अउ पंचायत सचिव मन के बैठक घलो लिहिस। बैठक के आयोजन अंतर्राष्ट्रीय योग दिवस अउ सबो पंचायत के विशेष ग्राम सभा के आयोजन बर रहिस, जेमा जल संरक्षण बर चर्चा मुख्य उद्देश्य रहिस। कलेक्टर महादेव कावरे जिला के सबो ब्लॉक म चलत छत्तीसगढ़ सरकार के योजना के तहत नरवा, गरुवा, घुरवा, बारी निर्माण कार्य के समीक्षा बैठक तको लीस अउ कार्य म तेजी लाय बर दिशा निर्देश दिस। ये इसका पालन करें, क्योंकि इसको बहुत ऊंचे लेवल तक बात पहुंच रही है। और मुख्यमंत्री जी ने भी कलेक्टर कॉन्फ्रेंस देखिए, 21 जून को जो योग दिवस है, अंतर्राष्ट्रीय योग दिवस है, और 22 तारीख को सभी पंचायतों में विशेष ग्राम सभा होना है, जिसमें जल संरक्षण के बारे में ग्राम सभा में चर्चा की जाएगी। उसके और बाकी निर्माण कार्यों की समीक्षा के उद्देश्य को लेकर आज यहाँ पर बैठक रखी।